ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री आज राजस्थान म देश भर म शुरू करे गे 1.25 लाख पीएम किसान समृद्धि केंद्र ला राष्ट्र ला समर्पित करिन। केंद्र सरकार डहार ले मेरी माटी मेरा देश कार्यक्रम अवइया 9 ले 15 अगस्त के दौरान देश भर म राखे जाही। अउ सुकमा जिला के एर्राबोर म आवासीय विद्यालय के 7 बछर के नोनी संग दुराचार के मामला म पुलिस ह आरोपी ला गिरफ्तार कर ले हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज राजस्थान के सीकर म राखे गे समारोह म देश भर म शुरू करे गे 1.25 लाख पीएम किसान समृद्धि केंद्र ला राष्ट्र ला समर्पित करिन। ये मौका म प्रधानमंत्री ह यूरिया गोल्ड के शुभारंभ करिन। श्री मोदी ह डिजिटल वाणिज्य के नेटवर्क म 1500 किसान उत्पादक संगठन मन ला शामिल करे जाय के शुभारंभ घलो करिन। ओमन प्रधानमंत्री किसान सम्मान निधि के अंतर्गत 14वां किस्त के रूप म करीबन 17,000 करोड़ रुपया के धनराशि 8.5 करोड़ ले जादा लाभार्थी मन के खाता म ऑनलाइन जमा करिन। ये मौका म प्रधानमंत्री ह पांच नवा मेडिकल कॉलेज के उद्घाटन करिन अउ सात मेडिकल कॉलेज मन के आधारशिला राखिन। प्रधानमंत्री ह छह एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय अउ एक केंद्रीय विद्यालय के घलो उद्घाटन करिन। कार्यक्रम ला संबोधित करत प्रधानमंत्री ह कहिन हे कि पीएम किसान समृद्धि केंद्र ह किसान मन के समृद्धि के रद्दा ला प्रशस्त करही। ये केंद्र किसान मन बर एकल खिड़की जइसन काम करही, जिहां किसान मन के समस्या के एके संग समाधान करे जाही। प्रधानमंत्री ह कहिन हे कि केंद्र सरकार ह देश के गांव मन म घलो शहर जइसन सुविधा देवाय के कोशिश करत हे। ओमन कहिन हे कि देश के हरेक हिस्सा म नवा एम्स अउ मेडिकल कॉलेज खोले जावत हे, जेखर ले स्थानीय जनता ला सुघ्घर स्वास्थ्य सुविधा अपन तीर तखार म मिल सकय। श्री मोदी ह कहिन हे कि बड़ संख्या म एकलव्य आदर्श स्कूल खोले जावत हे, जेखर फायदा आदिवासी परिवार मन ला मिलत हे। केंद्र सरकार डहार ले मेरी माटी मेरा देश कार्यक्रम अवइया 9 ले 15 अगस्त के दौरान देश भर म राखे जाही। एखर तहत देश के करीबन 7500 विकासखंड ले चुने गे युवा दिल्ली के कर्तव्य पथ म इकट्ठा होही। ये कार्यक्रम म भाग लेवइया युवा अपन राज्य के ग्राम पंचायत या जम्मो गांव के माटी ला घलो अपन संग लेके आही। खबर के मुताबिक, आजादी के अमृत महोत्सव साबरमती ले दांडी मार्च के संग 12 मार्च 2021 ले शुरू होए रिहिस हे। इही कड़ी म मेरी माटी मेरा देश कार्यक्रम के परिकल्पना आजादी के अमृत महोत्सव कार्यक्रम के समापन के रूप म करे गे हे। नीति आयोग डहार ले आकांक्षी जिला म कृषि अउ जल संसाधन के क्षेत्र म करे गे विकास काम के रैंकिंग म राजनांदगांव जिला ला देश म तीसर स्थान मिले हे। खबर के मुताबिक, नीति आयोग डहार ले आकांक्षी जिला म विकास के आने-आने क्षेत्र बर बेरा-बेरा म डेल्टा रैंकिंग जारी करे जाथे। इही कड़ी म कृषि संबंधी सुघ्घर काम बर राजनांदगांव जिला ला देश म तीसर स्थान दे गे हे। एखर तहत खेती के रकबा बढ़ाए अउ नवा जल स्रोत तैयार करे के संगे संग पशु मन के टीकाकरण जइसन काम के आधार म देश के आकांक्षी जिला के उपलब्धि के आकलन करे जाथे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ये उपलब्धि बर राजनांदगांव जिला प्रशासन अउ उहां के कृषि अउ पंचायत विभाग के अधिकारी अउ कर्मचारी मन ला शुभकामना दीन हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह रईपुर म केंद्र सरकार के आने-आने विभाग प्रमुख मन के बइठका लेके विभागीय गतिविधि मन के जानकारी लीन। बइठका म राज्यपाल ह कहिन हे कि केंद्र सरकार डहार ले चलत योजना मन के फायदा आम लोगन तक पहुंचाए के संगे संग योजना मन ल तुरते ढंग ले लागू करे जाए। ओमन कहिन हे कि अधिकारी मन ल आम लोगन के बीच जाके केंद्र सरकार के योजना के जानकारी देना चाही अउ योजना मन ले जुड़े उंखर परेशानी ल दूरिहा करे के कोशिश करना चाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म एनडीए सरकार के 9 बछर पूरा होए के मउका म जांजगीर चांपा जिला के अकलतरा म मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनी चलत हे। सेवा, सुशासन अउ गरीब कल्याण विषय म केंद्रित ये प्रदर्शनी के दूसर दिन आज रंगोली अउ चित्रकला प्रतियोगिता के आयोजन करे गिस। सूचना अउ प्रसारण मंत्रालय के केंद्रीय संचार ब्यूरो प्रादेशिक कार्यालय रायपुर डहार ले राखे गे ये कार्यक्रम म अकलतरा विधायक सौरभ सिंह ह कहिन हे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म भारत विकास के पथ म निरंतर आगू बाढ़त हे। ओमन प्रदर्शनी बर सीबीसी के प्रयास के सराहना करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। लोकसभा म वन संरक्षण संशोधन विधेयक पारित कर दे हे। ये विधेयक 1980 के वन संरक्षण अधिनियम म संशोधन ले जुड़े हे। एमा कुछ विशेष प्रकार के भूमि ल अधिनियम के दायरा ले बाहिर राखे के प्रावधान करे गे हे। केंद्रीय वन मंत्री भूपेंद्र यादव ह विधेयक म संक्षिप्त चर्चा के उत्तर देवत कहिन हे कि वन संरक्षण संशोधन विधेयक ले आदिवासी समुदाय के हित मन के रक्षा होही अउ सीमावर्ती क्षेत्र मजबूत होही। संगे संग कृषि वानिकी ला बढ़ावा मिलही अउ वनवासी मन बर विकास के संभावना अउ बाढ़ही। श्री यादव ह कुछ एक विपक्षी सदस्य मन डहार ले उठाए गे ये चिंता ला खारिज करिन कि ये कानून के बने ले आदिवासी समुदाय ला उंखर जमीन ले बेदखल करे जा सकत हे। सुकमा जिला के एर्राबोर म आवासीय विद्यालय के 7 बछर के नोनी संग दुराचार के मामला म पुलिस ह आरोपी ला गिरफ्तार कर ले हे। जिला के पुलिस अधीक्षक किरण चव्हाण ह बताइन हे कि अतिरिक्त पुलिस अधीक्षक गौरव मंडल के अगुवई म आठ सदस्य मन ह मामला के जांच के दौरान आवासीय विद्यालय के अधीक्षिका समेत जम्मो कर्मचारी मन ले पूछताछ करिन। ये मामला म अधीक्षिका डहार ले घटना के सूचना तुरते नइ दे जाय अउ मामला ला छुपाए के कोशिश करे बर ओला घलो पॉक्सो कानून के तहत गिरफ्तार करके अदालत म पेश करे गिस। पुलिस अधीक्षक ह बताइन हे कि आरोपी ये आवासीय विद्यालय म काम करइया चपरासी के पति हरय, जेखर विद्यालय परिसर म अवई जवई रिहिस हे। इही बीच, भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रवक्ता अउ विधायक रंजना साहू ह एर्राबोर म नोनी संग होए दुष्कर्म के मामला म पारदर्शी जांच के संग पीड़ित नोनी अउ उंखर परिवार ल न्याय देवाय के मांग करे हे। आज रायपुर के एकात्म परिसर म भाजपा कार्यालय म पत्रकार मन ले गोठ बात करत रंजना साहू ह आरोप लगाइन हे कि ये मामला म एक झिन आरोपी के गिरफ्तार के बावजूद परिस्थिति ये बात के संकेत करत हे कि आरोपी मन के संख्या जादा रिहिस। श्रीमती साहू ह राज्य म कानून व्यवस्था ऊपर सवाल उठावत कहिन हे कि ये मामला म अब तक मुख्यमंत्री, गृह मंत्री अउ बस्तर के मंत्री के कोनो बयान नइ आना घलो दुर्भाग्यपूर्ण हे। विधायक श्रीमती साहू ह ये बात ऊपर सवाल उठाइन हे कि बालिका छात्रावास म पुरुष मन ला काबर आवन दे जाथे। ओमन छात्रावास के कमरा म 40 ले 50 नोनी मन के रेहे के व्यवस्था अउ उंखर सुरक्षा ऊपर घलो सवाल उठाइन। चालू खरीफ मौसम बर प्रधानमंत्री फसल बीमा योजना के तहत 31 जुलाई तक आवेदन जमा करे जा सकत हे। ये योजना म किसान मन ल मौसम के सेती होवइया फसल संबंधी नुकसान के एवज म मुआवजा बर बीमा के फायदा दे जाही। कृषि विभाग के अधिकारी मन बतइन हे कि प्रदेश के जम्मो जिला के किसान धान के संगे संग मक्का, सोयाबीन, अरहर, मूंग, उड़द, कोदो, कुटकी अउ रागी जइसन फसल के बीमा करा सकत हे। आदिम जाति अउ अनुसूचित जाति विकास विभाग ह रईपुर म पिछड़ा वर्ग पोस्ट मैट्रिक बालक अउ बालिका छात्रावास शुरू करे के मंजूरी दे दे हे। फिलहाल किराया के भवन म प्रस्तावित ये छात्रावास म 100 सीट होही। ये छात्रावास बर भवन उपलब्ध कराए के इच्छुक मनखे या संस्था 31 जुलाई तक जरूरी दस्तावेज के संग आदिवासी विकास विभाग के रईपुर स्थित कार्यालय म आवेदन जमा कर सकत हे। प्रदेश के गौठान मन म पशु चिकित्सा अउ पशु मन ल होवइया आने-आने बीमारी मन के जांच बर जल्दीच मोबाइल अउ पशु चिकित्सा इकाई के सेवा शुरू करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री आज राजस्थान म देश भर म शुरू करे गे 1.25 लाख पीएम किसान समृद्धि केंद्र ल राष्ट्र ल समर्पित करिन। केंद्र सरकार डहार ले मेरी माटी मेरा देश कार्यक्रम अवइया 9 ले 15 अगस्त के दौरान देश भर म राखे जाही अउ सुकमा जिला के एर्राबोर म आवासीय विद्यालय के 7 बछर के नोनी संग दुराचार के मामला म पुलिस ह आरोपी ल गिरफ्तार कर ले हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।